आइए ना इधर सोना जी इधर आओ जाइए। ब्लैक ड्रेस वाली क्या नाम है आपका? अनुष्का। अनुष्का। भाई जातरी करिए करिए रसगुल्ला। इधर आओ परी। अरे अब बुझाता काम कि चल करिया ड्रेस पहनलू। लाइट को व्हाइट कर दीजिए प्लीज। लाइट व्हाइट मेरे मैं जब तक आऊं तब तक व्हाइट रखिएगा। कि करिया ड्रेस पहनलू कि करिए बदिलवा तुहार। ए परी भूसा खइबू की खरी ना परी तार पाड़ा गरमा जी तक बड़ा जे का। ए अनुष्का अनुष्का कएगो खइलू है फुचका हेने आओ कि कहिया ले जाने तू मचई बखल बली। तू दिन के लइका भइल बाटे बाहुबली। करे जाहो कि अपना चिड़ैया उड़ी हर बाज उड़े वाला बा। कि राज कर परी हो माहौल बदले वाला बा। हे तना तू धक्का मारबू हाँ मार दे तो चल जीबू गो के नदी में। आओ कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। रेडी करे जाओ ओके भैया कि अपना चिड़ैया उड़ी बाज उड़े वाला बा। तो राज कर सोना हो वाला बा। राज कर सोना हो बदले वाला बा। राज कर सोना हो बदले वाला बा। राज कर सोना हो दिल धड़कता केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में। मन मस्त भइल बा मस्ती में दिल बैठल प्यार के बस्ती में। मन मस्त भइल बा मस्ती में दिल बैठल प्यार के बस्ती में। रहे रखिया हर पल इंतजार में। इधर अगर मैं आगे हूं तो आप पीछे थोड़ा सा रहिए। हाँ यहीं पे कि दिल धड़कता केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में केहू के प्यार में। राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। राज कर भैया ऑर्केस्ट्रा नहीं हो रहा है ना प्लीज। ये प्रोग्राम चल रहा है मेरे भाई प्लीज। कि देख ले हबो कराव कात जनुआ। क्या स्माइल है यार। तेरा ध्यान किधर है? तेरा हीरो इधर है। इधर आओ नहीं करी किधर है? कि देख ले हबो कराव कात जनुआ। कि तोरा ऊपर बघावा के हाथ जनुआ। तो देख ले हबो कराव कात जनुआ। तोरा ऊपर बघावा के हाथ जनुआ। पूरा जिलावा में इधर कि पूरा जिलावा में गर्दा मचाई दन हो। अपना उंगली पर सबके नचाई दन हो। कि वेशभूषा उहे रही रोल बदले वाला बा।
करे जाओ तो राज को रसोना हो राज पर सोना हो महल बदले वाला बा राज को रसोना हो बदले वाला बा राज पर सोना हो महल बदले वाला बा राज पर सोना हो महल बदले वाला बा माले ओए हो जगना का बोला बदले राजा माले बदले आओ नवलेश भैया लव लाइन एंटरटेनमेंट के बैनर तले के भाई के शो करावे के बाद नवलेश भैया कहां चले गए। एक बार हमारे बड़े भाई नवलेश भैया से आप सब जरूर संपर्क करें। और यहाँ पे भैया का एक फैक्ट्री भी है साड़ी का, क्योंकि भाई के अगर साड़ी लेगो मेहरारू खातिर तो खाली जरूर संपर्क कीजिए। खाली मेहरारू खातिर साले खातिर ना। हाँ हाँ कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा कि सारे धनंजय नायक अकेले हो कि संगे बड़े सांसद एमएलए हो तो सारे धनंजय नायक अकेले हो संगे बड़े सांसद एमएलए हो थोड़ा सा कैमरे के पास हट रहे ना प्लीज, थोड़ा सा हट जाए। आप लोगों का कार्यक्रम इधर कैमरा लगा हुआ है चारों तरफ, थोड़ा सा साइड देख रखेंगे ना इस शो को कल देख पाएंगे। कल का ये शो जो है आप YouTube पे भी देख सकते हैं कि सारे धनंजय नायक अकेले हो कि संगे बड़े सांसद एमएलए हो सुशील अंक से बिट्टू बड़े दिलावा में कि राज असही करना जाने दिलावा में कि पिस्टल आदू नाली बदली होल बदले वाला बा कि पिस्टल आदू नाली बदली अरे होल बदले वाला बा तो राज को सोना हो वाला बा राज पर सोना हो महल बदले वाला बा राज को सोना हो बदले वाला बा राज पर सोना हो महल बदले वाला बा राज पर सोना हो महल बदले वाला बा भैया ने जाने तू मचाई बखले पानी भैया के लइका भाई बाटे बाहु पानी भैया ने जाने तू मचाई बखले पानी दूधी के लइका भाई बाटे बाहु पानी भैया ने जाने तू मचाई बखले पानी तू दिन के लइका भाई बाटे बाहु पानी अपना चिड़ैया उड़ी बाजू उड़े वाला बा अपना चिड़ैया उड़ी बाजू उड़े वाला बा कि राज कर सोना हो माहौल बदले वाला बा। आगे से थोड़ा सा पीछे आ जाइए आप लोग। हेलो इधर रहिए, कौन उठा ले तो दिक्कत हो जाए पगली कि राज कर सोना हो माहौल बदले राज पर सोना हो महल बदले वाला बा राज कर सोना हो माहौल बदले वाला बा राज पर सोना हो महल बदले वाला बा राज पर सोना हो महल बदले वाला बा राज पर सोना हो महल राज पर सोना हो महल। अच्छा आप रुक जाइए, 3 लोग बैठ जाइए। आप रुको अरे आप रुको ना यार। ढेर छर का तड़ अच्छा आप सेट सब करोगे मेरे साथ?